करवा दिया, पांच चार बर्तन खूरे हैं, उनके रुपये देणे हैं, वो दे दे। न्यू के मैं भिखारण सूं, हैं? थारा जी करेगा वो करोगे, थारा जी करेगा वो ना करोगे। के बात फद्दू मान रही हो? नहीं होया क्यों ना? मन्ने ना चाहिए थारी ये तगने पगने, ठीक है? अपणे ना अपणे संदूक में धर ल्यो, मन्ने बेरा है, देखे थे मन्ने थारे चिंदरे, हैं? यो दे देंगे बुआ ने ते, बुआ ने कौन सा समाणा सै, बुआ ते इनमें भी राजी हो जाएगी। कोन्या हूँ राजी, बुआ का जी सै। अपनी तरफ तो बहुत बढ़िया कर राख्या, न्यू फेंक फेंक के क्यों मारे है? तेरे तै बात करूँ हूँ? या लड़के जाना आदत छोड़ दे कोई नहीं, तू ही बता। क्यूकर छोड़ दूं? तम मेरे बारे में ना सोचते, हैं? तन्ने एक बार भी शर्म आई? अक ले ब्याह है, मेरी नणंद सै, अरे मेरे ले दे के एक नणंद, उसने तो बूझ ल्यूं कित है। ना, ना, बस इसके भाई, इसके भतीजे, सबके में इसका भाभी, सबके में वो हांडै था आगे पाछे। नणंद तो इसी गेर राखी थी जणो कुएं में। बेबे, ब्याह में तो राजी खुशी जाया करें हैं, क्यों लड़ाई लड़न लाग रही सै तै? तेरी ये तो हो रही है, जा लड़ूं सूं, हैं? यो मुच्छां का भरोटा बांध दिया तो कोई मर्द माणस कोनी होंदा। तन्ने सबके में इसका भरोसा सौंप दिया, या बणा दी करता धरता। अक या ए देवेगी, या ए लेवेगी, भाइयां आला कोई फर्ज निभाया है। अर तम बाट मेरी के देखो रे? बेबे, तेरे चाहिए के, तो वा बता। क्या की कसर छोड़ी है? दे के दिया भूखी नंगी। हाँ, 1111 तो मेरे भातियां पे दुआए, पर तेरे तो भरदा ए कोई नहीं। अच्छा, के एहसान कर दिया? के टूट गए? अरे मेरे पड़ोस में ब्याह था, 51,000 दे के गए सैं लोटा आले। भात भरया है, तेरा कोनी भरया। ओए, ओए, भरया सै, नाटक होणा है, पर वा तेरी परायत में थे, मेरे लोटे में तो 1100 थे, पर एक बार भी बोली तू, अरे रांड लुगाई मैं, हैं? कसम। के बात सै, क्यां तै छो में हो रही है? छो में भी ना हूँ भाभी, वा जात लिए न मेरी, अक जो सी ना हो है, जो कति न्यू थे ना, अक ये तो कोई मांगणिया खाणिया लत्ते लेगा, उनकी तह ला रखी, अक ये तो बुआ ने दे देंगे। मैं के भूखी मरूं हूँ, हैं? क्यां तै भूखी है? दाऊ खातिरदारी करांगे, चल मेरी नणंद ने घर ने लेके चलूंगी। ना, इनका क्या करूं? ये दे ये, ओ जोड़ खड़े हैं ये। न्यू सोचा बुआ तो इब चली जा, मैं तो चली जांगी, थारा कदे मोड़ के भी ना आऊं। अर बाण बेटी घर तै रोंती ना जाया करे, हंसदी जाना। डट जा चाची एक बार। लिया करे। बुआ, ले रुपये, अपनी पसंद का ले लिए सूट साट जो भी लेना तन्ने। तेरी माँ का समा दिए, ठीक है, या पैर लेगी का अपनी बहू का समा दिए। मन्ने कोना चाहिए। कोनी मारया करे। हाँ, मन्ने ना चाहिए तेरी लक्ष्मी। हाँ। अपणे लक्ष्मण न धोरै राख। जिंदा लग चाहिएंगे भाई भाभी, तन्ने आज लागे है बिक ज्यूं, बिक ज्यूं। अरे मन्ने बेरा है, या जालसाजी के चाल रही है। तम न्यू सोचो ना, अक जमीन नाम तरवा देगी। जमीन कोन्या नाम तरवाऊं, अर अपणी तरवाऊंगी, अपणे नाम करवाऊंगी। इब थारा दांस कोन छोड़ूं, के छोड़ा का फायदा है? अरे जै थारा नाम जमीन करवा दी मन्ने अपणी, तो तम मन्ने गाम में भी कोन्या बड़न द्यो। जब घर में या इज्जत कर रहे हो, तो भाई तम तो पाछे मन्ने जाणो ए कोन्या। अक मैं कुणसी खेत की मूली हूँ, तब मेरी बात ही ध्यान तै सुणो। कै तो सीधे सीधे मेरी जमीन मेरा नाम करवा दियो, ना तो फिर थाने तहसील होणा। बुआ, जमीन का तो जिक्र है कोनी, हमने कद कही है जमीन नाम करा दे? तेरी मर्जी है, कराओ तो ठीक सै, ना कराओ तो कोई बात कोनी। ले री। माथा मारे है। पकड़, चल। ले जा। विदा तो ले ले बुआ। बस कर दी विदा तमने। खा लो, बस आ लो। बुआ। बढ़िया कोन दी जाती तीळ, काट के बैठ गी ना। श्याणा, मेरे घर तै जो मेरे खातर तीळ ल्याई थी ना, उनमें तै घाली है बुआ की। बता और कौन सी करूं? वा संदूक पड़ी, देख ल्यो थम, थारी मर्जी की कर दो, जे ये भूंडी लागती हो तो। मन्ने तो के बेरा के सांग सै अर के नहीं। बेटा, असल में बात तीळां की कोनी, या उनकी बातां में आ री है। वे बोर बढ़ाइयां के भूखे रह, आपां तो जिसा ब्योंत उसा कर द्यां हां, इसने ब्याह ना चाहिए लड़न का। तो मेरे समझ ना आ रही माँ, के चाहवै है, वो क्यों करा इतना, के लोभ सै उनने? बेरा कोनी भाई, वे जाणे अर तेरी बुआ जाणे। ये अच्छी बात तो सै कोनी, ब्याह में राजी होके जाया करा, सारा कुछ ठीक। मैं वा ए कहूँ माँ, इतना खर्चा हो गया। हाँ? या कहवै नू कोनी पूछ्या, नू कोनी पूछ्या, टूम तन्ने अर तेरे बाबू ने करवाई, कपड़ा ताम ल्याए, मैं किते दुकान पर गई थी, नू मोटा तो हमने किते कसर कोन छोड़ी माँ, सारा करया है। मेरी पूछ कोन करी, मेरी पूछ कोन करी। लुगाइयां की तो इसी पूछ होया करे, माणस करया करे बाहर के काम है। ठीक सै माँ। देख लिया भाई, ये काम करा सै ये। बेबे, आज तो देखता हूँ कि मैं बूढ़ा हो लिया मैं भी, कदे उसने हाथ तो छोड़ा कि नहीं? और छोरियां ने देख के तो राजी कोनी हुआ। मेरा जी कोनी करा था ब्याह में आण का, साची बताऊं आत्मा तै, बस न्यू अड़ोसी पड़ोसियां ने कह दी, जा शर्मा शर्मी में आगी, ना तो मन्ने बेरा है, आई गेड़ा इज्जत उतरे है, तेरे कने भी उतरेगी। मैं तो तेरी भाभी ने पहले कहूँ था, मखा बेबे चली तो गई ब्याह में, और देखी आखिरी में नू करेंगे, टुकड़े खुआ की जा अपने घर ने। अरे बुआ, म्हारे तै के दे राख्या है, वो सारा ताऊ ले बैठा है, म्हारे तै टूटी खाट भी ना दी दादी की। अरे ठीक सै। अर फेर लुगाइयां आगे कहंदी हांडै, आवां जिद्दे लड़के जा सै, मुंह फुला के जा सै, इसी इसी बात मिलावै, अर बोली एक ते एक चढ़ के सूट दे सा। गोबर दे सै, भाई रोई बदमाश गाल खावा मेरे धोरै। क्यां में दे दिए सूट? इसे भूंडे तगने देवै हवा, जो कती न्यू वो धर नहीं दिया कर तले। हाँ, मन्ने देखे थे, थैली में घले धरे थे। या गुट्ठी बनवाई के? काल हम उड़ै गए ना उनके, वो पनीर लेण गए थे बाबू। हाँ। वो भाई कुलदीप नू कह था बुआ कि मन्ने तो सोना की गुट्ठी बनवाई है, या पुंजड़ बनवाई सै, अपनी पहर रही सूं गुट्ठी। 500 रुपये भी देती आणा रो है, गुट्ठी बनवाऊंगे ये। ये देख ले ना, हम गए थे ना घर ने, भाई नू बोला, "चलो, चलो, थारा के काम सै, बोल।" यो तो हो रहा है रांडिया। पहले इसकी चाल्या करती ना भाई, और जब तेरा जीजा जी आया करता, जब देख खूब are टेर होया करती, और उसकी भी खूब are टेर होया करता। और जिस दिन तै या रांडी ताला कुंजी ने संभालन लगी है, ले भाई, या नहीं थापती हर्या किसे ने भी। ए बेबे, तू क्यां ने खाई? मैं बैठा हूँ ने। तने बेरा है, ढूंढ तो सारा टपका है, लेकिन नीत तो बढ़िया है। मेरी बेबे ने राजी करके भेजांगे। अरे मन्ने तेरी ए दया आवे है, जाए तो आ जा सूं भाई, ना तो उनका तो मैं कोन्या आकर राजी। अर तू क्यों चिंता करे सै? तेरे तै पहले भी कही थी मन्ने, मखा भाई थोड़े बहुत रुपये ले जा अर उस छात की मरम्मत करवा ले। न्यू बता यो सारा ढूंढ पड़ जाएगा, न्यू तै कित रहोगे? ए बुआ, इब काल करवावांगे इसकी मरम्मत। इब के धान कट दे, घर ने सुधारांगे बुआ। फिर मैं भूल जाऊंगी, 2000 रुपये हैं और सूट लिया के धर राखे मैंने तेरे 13-14, बढ़िया बढ़िया। पागल है के तू? ना, पागल कोनी। 2-2 हजार रुपये ना दिया कर। ना, मेरी बात सुन। के करने हैं बेबे 2000 रुपये? डट जाएगा। तेरे ब्योंत का मन्ने बेरा सै, इसी हड़खाई रांड कोन्या मैं, अक अपने भाई के ब्योंत ना ना जाणूं। धर इन रुपया ने। भाण भाई का बांटे किसने सै? चुप हो जा। अरे बुआ, भाण बेटी ते दिया ते धन दूणा जुड़या करे, घट्या ना करे। ये बात बेटा, तू तो ब्याह भी ना सै। अरे तेरे तो इतनी समझ, अरे वो कुत्ता, वो एक ढाढल, हैं? वो बिना तली का लोटा, कदे माँ कने गुरड़ जा, कदे बहू कने गुरड़ जा, कदे बाप कने गुरड़ जा। इसे होया करे बिना तली के लोटे। ए, उसकी बात चालण तो कोन दे, बोलण तो कोन दे छोरे ने बीच में, उसकी नीत फिर भी ठीक सै। सारे की एक सी नीत सै भाई, कोई से में कमी कोन्या, सारे एक तै चढ़ के एक सै, पर तुम चिंता ना करो, तेरी बुआ बैठी है, तेरी बाण बैठी सै। ईब सै ना, मन्ने एक विचार बनाया है, अक जो घर धरती सै ना, मैं उड़ै भी कह आई, अक घर धरती ना दूं अपने नाम की, कती ना तरवाऊं, पर है ना, तेरे ती मन्ने कही थी ना फोन करके, हाँ। अक इब कना आऊं जब कागजां पे साइन करवा लियो। भाई, तू तेरी जमीन न ले तरवा, और जो उनका बांटे सै ना मेरी जमीन, उसने तू बोया कर, कती नहीं दास भी देनी है। ए बेबे, क्यों खुसमाना करे है? बाबू बेटे जीण कोन देंगे मन्ने, सांझ तै पहले मार देंगे। अरे बुआ, हमने तो मारी है बतेरी, क्यों लाल माथे करवाओ? वो कुलदीप ना सोचे के चाचा लागे, के लागे, सीधे बांगड़ मारेगा। अरे अच्छे मनां तै बुरे मन होंगे, हमने ना चाहिए स्याणी। अरे ये रुपये तो आप ले लो, ठीक सै? ले ले बेबे, ले ले। हाँ। सुन। आदर मान सही हो। इब आड़े रुकणा सै और सवेरे जाण दे मेरी बाण। जा रे, तेरी बुआ खातर ठंडा ल्या के दे जा। ठंडा ठंडा नहीं, हाँ। पनीर ल्याऊं, रोटी बनाओ, डटेगी बुआ आज। हाँ। ठीक सै बेटा, जा। देखिए, एक नौ का जिंगड़ा सै, इसने भी इतनी दया आगी, अक मेरी बुआ भूखी बाणी होगी, हैं? तेरी ननद, आप बिना म्हारा सै कौन, न्यू बताओ। तो मैं तमने लभूं सूं, वो तो मन्ने फुटियां कोन्या सुहांते। के करूं, गाम में आऊं सूं ना, तो यो थोड़ा हालो लाजा चली जा सुन के, ना वा के देख कर राजी सै। हाँ, पाछे तो लुगाइयां आगे भी चुगली पीटती हांडी जा सारी बार। क्यों अपने मुंह तै बुराई कराई थी? हाँ, ठीक सै। बेबे, हम तो जान ले। ना लाटा। छोरी सबके सिर की हो, लेकिन आगे तै समझते तो कोनी। ये बैग धर दे भीतर। धर ले दे। अरे वो करिए, दो घूंट चा बना। आ ले, स्वाद। वो पत्ती घेर ले, बढ़िया ही। हाँ, और के? तन्ने के बेरा पाट्या भाई, राजवीर की जमीन नाम करागी? पटवारी मिला था, तो बोला, "के बात हुई भाई, तेरी बुआ ने नाम करा दी, थारे क्यां तै ना कराई?" के कहंदा फिर, हमने आ गया चुपचाप नीचे नाड़े करके मैं तो। गलत काम करया भाई, मतलब तन्ने यो तो। मन्ने बुआ तै तीन बार कही थी, मखा बुआ, काल नै इसा काम हो है, आदमी भरोसा कोनी होंदा। काल नै फिर उनने कहांगे, कुलदीप नै, वो नाटेगा। इसा राजवीर ने उसने के प्या दिया? प्या दिया के? ये उल्टी सीधी बात। अक ये तन्ने तीळ दे के राजी कोनी, ये तो तेरे ब्याह में धक्के मारेंगे, ये तेरे नू करेंगे। वाह, ताई चंद्रो बतावै थी, नू बोली भाई, मेरे तै बता गई थी, 11 सूट दिए हैं राजवीर की बहू ने। समझ तो मेरे जिब्बे गया था मोड़े ब्याह में, वो मीठा मीठा ला रही बतलाण, "चाल ननद मैं बांधूंगी तेरे सूट, चाल ननद मैं दूंगी तेरे फलानी चीज।" हाँ, तो जब जमीन नाम हुई है, इब अपना तो जितना ब्योंत है ना बाबू, आपां दिखावा ना करदे, जितना है ले बुआ इतना है, वा करां ज्यादा, 500 आवे, 2000 रुपये भी दे दी है, बोल। जब भाई का भाई छुरी कुकर मारे है। अब आए तो कहूँ, भड़कांदे भी होंगे रे। कदे राजवीर का बुरा करया ना, कदे उसके बड़का बुरा करया ना। मतलब है कोनी आपां ने, हमारे यहाँ खा रहे हैं। मैं कहूँ राजवीर ने दिखा एक बार। के फायदा है? अरे धमका तो दूंगा, सत्यानाशी तने एकला जमीन तरवा ली, शर्म कोनी आई तने? कोन्या, कोई असर कोन्या। या बात तो कहवां कोन्या आगे ना। अब तम भी तरवा लो, मैं तरवाऊँ हूँ। इतनी शर्म ना चाचा है। हमने तो ब्याह में भी आगा आगा रख्या, मान तान में सब जगह आगा रख्या। भाई लोभ में आ गया। लोभ में कोना बाबू, उसने नू बेरा था, या बिरच रही है, और बिरच के रही है, असल में इनने खिलाफ करी है। सुन ले मेरी बात, ना पहले दाऊ आ जाया करदी। भाई तो मेरा है, जाणू तो सूं मैं शुरू तो इसने किसा क सही। बस तो लगा लुतरा करा है। कोई ना, ठीक सै बाबू, कराओगी बुआ नाम तो ठीक सै ना, अपनी जमीन तो सही। कुलदीप, तै थोड़ा शांत रहिए। उसका 5 किल्ले बट्टा में है, 2.5 किल्ले तरवागी होगी वा राजवीर का, 2.5 किल्ले तरवाओगी तो ठीक सै अपने, ना तरवाओगी, हंडी जाएगी ले ही उनने 2.5 किल्ले ने। मन्ने भी यह बात कही थी बाबू बुआ तै, मैं कोई ना बुआ, जमीन तो तेरी है, तेरा जी करे तो तरवा दिए, ना तो कोई बात कोनी, पर रूस के तो ना जावे मत। ठीक सै बेटा, जो किस्मत में होगा ना, वो सब भगवान भला करेगा। ठीक सै बाबू, पर चाचा गलत कर रहा है। कोई ना, करण दे उन्हें। तेरे वे पेंट आले आवेंगे, कोनी आवे? इस घर में इस जन्म में पेंट हो जाएगा? अरे तो कह तो रखी, बात भी तो ना बड़ी लिख रहा राजू, बोला तो रोज के आपने 2 दिन का नाम ले, 2 दिन का नाम ले, 2 दिन उनके कोनी हूँ। तो फिर औरां तै बात कर ले, अक और मर गए सारे इब। 2 रुपये बचे ना, आदमी ने वो काम करना चाहिए। वे 15,000 में करेंगे और ये पूरे 9,000 में करण की कहो हाँ। तेरे 2 रुपए बचाण के चक्कर में इस घर ने नुए पड़्या रहण दिए, ठीक सै, कुछ मत करवाइए। शर्म ना आई बेशर्मा ने। माँ। आगी माँ। राम राम। राम राम। और ये राम राम। के राम राम? तू इस पा जा मन में। कोई ना। माँ, किसा करा ब्याह? अरे के ल्याई? ए क्यां ना ल्याई, के पुंजड़ ल्याऊं थी? के देवाला सब है। बेइज्जती करके काढ़ी सूं। बस वो तो तेरा मामा दूसरा बण्या रहो, भगवान मैं तने कहूँ, उसके खाई तो बार बार बसो। उसने घरां ले जाकर ना इज्जत आदर मान करया सै, ना तो इन्ना तो पूरी ठाणे रखी थी। आ खूब तगड़ी बेइज्जती करके भेजा आड़े तै। सारे ना चिपट गए। तो और जा ले 10 दिन पहला, और देख कै दिन पाछा आई है ब्याह के। नाटां थे ना हम, अक मन ना जावे। जब तक ना मेरी भतीजी का ब्याह है, उस मामी के रंग ढंग तो हमने ब्याह में दिख गए थे। अपनी रिश्तेदारी का तो वा पीछे पीछे हांडे थी, और म्हारी जात भी ना पूछी। मैं बोलूं थी ना जद नू कहती है, "डट जा बेबे, बतेरा काम पड़्या है।" के बात, हम रान्या हांडां थे? मेरे तो है ना, इब जबान ना खलवाओ, इतनी भूंडी गाल लिकड़े हन बाबत, अक्का ना जानी। एक काम और करया मन्ने। वो न्यू चाहूं थे, अक या जमीन तरवाए दे अपनी। मन उरे तै हाथ कट जाएंगे, उरे तै यो काम ना कर दिए मेरी माँ, तेरे आगे हाथ जोड़ूं मैं। अरे कोने कर काई। सही करे। यो काम मन्ने करके ही ना आई। मैं तो हाँ, वो तेरा छोटा मामा नहीं है, उसकी तो बेचारी की तरवाया ही। ए माँ, लाख गुणा सही है वो तो उन तै। कट के कोए सही कोन्या माँ, उन तै जरूरी थी जमीन देणी, अपने काम आवर। बावली बेटी, तन्ने ना बेरा, एक तो कदे आड़ी भीड़ में झोला टेकण की जगह बनी रहेगी, और एक सै ना कती 2 दिन उनके घर आ रुकी, छात टपके है। गरीब सै बेचारे। गरीब सै, और उनकी भी इज्जत कोन्या करी उनने, वह भी न्यू राखे ठोकरां में, और सारा को बूझता जो रही थी, बस उस भाई की बूझता थी। वो तो बोल रहा था जब भाई, बेरा के कहती, "अरे ओ, जा, बारणे उनने हलवाई ने देख ले, अरे ओ, बारणे टेंट आले ने देख ले।" या हालत तो थारे बेटे गेल कर रखी थी, क्यूकर काम ला रखा था? सुने, एक बात तो मैं बतानी याद कोनी रही, मैं ही बताऊं, वो भीतरला कमरा नहीं था, मजाल के साला का उसका ताला खुला है नहीं। मैं तो एक बार वो सामान लेने गया था ना भीतर, तो तन्ने के करना था उस कमरे में? छोड़, मेन बात कर माँ, फिर जमीन की के कह कै आई? कुछ ना कह कै आई, छोटे की तो तरवाया ही मैं। छोटे ने तो कह दी, "बेबे दिन आ रात आ, तेरा घर सै।" और वो बड्डा है ना, वो टंडीरा ठा, इतनी भूंडी धमका कै आई सूं, बस कहना जानी है। जो असल का बच्चा होगा ना, तो कदे जिंदगी में मेरी गेला तो फै नहीं होगा। सही करा माँ, कर दे गेल करा, पुन पाप तो केड़ रहा। बस। हाँ। ठीक करे आगी, और दोबारा ना उन तै अपनी शकल मत दिखा दिए। शकल? मैं मेरे सालियां ने जाके तो बड़न कोन और मैं तो नू कहूं उन पे केस और कर दे उल्टा। माँ, बात सुन ले, ईब तने कहूंगा ना, फिर तेरे झुंझल उठे, चाहे वे मर जाइयो, दाग पे भी नहीं चली जाएगी उनका। अरे मैं कोन्या जा, मैं तो अपना साथ ही छक रही हूँ। मन्ने के मतलब उनते? वा शुरू ते वा डायण सै ना वा, ओ मीरा कह जिसने, वा बेकार सै, सब क्यां पे कब्जा करगी वा। अरे देख क्यूकर भेजे है माँ सूट, देख, यो ए पैर का गई थी और यो ए पैर का आ गई, शर्म नहीं आई उनने? भीतर जाके वो तेरी माँ, तू चिंता ना करे, मैं सिमाऊंगी तेरे बढ़िया बढ़िया सूट। मरण दे तेरी भाभी ने और मरण दे तेरे भाइयां ने। आग लागो, हमने कोई जरूरत नहीं इसे सूटां की। एक काम कर, जोर तै ना बोलो, माँ की लुगाई मत, उन्ने उड़ै तै सूट ला दे ना, लुगाई देखें गाल में, बेइज्जती हो। कह देंगी अक देख पीहर तै आई है, क्यूकर आई है। ना माँ, तन्ने भी तेरी बेइज्जती खुद ए करवाने की बाण पड़ गई। भाई, वो कह्या करे ना, हीणे की लुगाई सबकी भाभी, खसम गेल्या हो ना, तो दाव और होया करे। अर इब एकली रांड लुगाई जा रही थी, उनने बाण बूण तै प्रीत कोन्या, उनने तो बस अपने अपने पिस्यां तै चौड़े हो रे, जो तो फिर ना वा बहू के तो ल्याई सै अर के ना ल्याई सै। खुद की बड़ाई खुद ए करके राजी हो ले अगले। अरे एक बात और बताऊं सविता, वा बहू इतनी बोले सै, इतनी बोले, देख काल की आई ओड़, मैं न्यू कहूं सूं, सासू तै भी दो चंदे फालतू। बस तो तू भड़क ए ना ले, फेर वाए दिखा देगी उनने दिन में तारे, तेरी जरूरत है कोन्या। ए बेटी, तू न्यू बता दे, मन्ने दो घूंट चा प्या देगी? ए माँ, भूल गई मैं तो, कोई ना, गलती हो गई। अरे जरूरत क्यों कोनी? माँ की जरूरत थी जिब्बे बुलाई थी, जरूरत थी उनने काम करने की। ए भाई। आगे आगे नौकर की ढाल। रुक जाए। कित घूमण गई थी कल तू? नैनीताल। ए, नैनीताल। उड़ै चालां ए जगन्नाथपुरी, उड़ीसा। या फिर चालां ए अयोध्या। राम मंदिर भी दिखा ल्याऊंगा तन्ने। देखो ना। क्या होगा? के एलर्जी सी होगी मेरे यहाँ। खावा करेंगे। चाउमीन ले जी मेरे खातर, बर्गर ले जी। मैं ना ठहरूं। पिज्जा मंगाया था, पिज्जा तो ना ले आया आज। ये तो आगे सूखे। ये तो ठीक कर लिया एलर्जी तेरी। इसकी तो मैं दवाई ले आई। जद पाड़ मन्या बुंडी पर मन्ने न्यू बताओ आप, गोली देते रहोगे कि तो लेके भी जाओगे? कै महीने हो गए? अरे तो बुझण लाग रहा, कड़े चालेगी, तै तो नैनीताल आ रही है, तन्ने तो हवाबाजी सी है ना, अच्छा लगेगा उड़ै। लेह लद्दाख ले चलो तो। उड़ै तो ऑक्सीजन का मर जाएगी। मैं ले चलूंगी ऑक्सीजन के विद सिलेंडर। आपके तो यार सिलेंडर टांग दूंगी, मैं पंप ले जाऊंगी। मैं मर जाऊंगा फिर। कोई ना, मैं जीऊँ ना, मन्ने देख के जी लियो। तू जी के के करेगी? मैं जी के? वो नाम मेरे ला लिखा था, मिट गया ये? जब तन्ने को थी, मेहंदी में आपका नाम लिखा है सामण में। हाँ, सही तो। चलो। के बात, शक है क्या आपने किसी चीज का? मैं सोचा बाकी एक चीज देखो, सारी मेहंदी कितनी डार्क है और आपका नाम कितना फीका है। इसका मतलब? इसका मतलब आप मेरे ते प्यार ना करते, समझे? ना तो आपका नाम डार्क रहता। इसका मतलब यो कोनी, इसका मतलब यो तू मेरे ते प्यार ना करती। शट अप। आपके नाम की मेहंदी लगाई थी, आपका प्यार देख लिया इब मन्ने। कित के घुमाण लेके जाओ थे, मेहंदी का रंग तो आता भी कोन्या। देखिए, और क्या होगा, और क्या होगा, देखिए वो। क्या देख ले? और ज्यादा क्या होगा? यो तो मेहंदी गाढ़ी तो जब रचा करे, जब सासू घणा प्यार करती हो। मेरी तो सासू मन्ने लाड करे है। अच्छा। नाम आपका फीका रह गया ना। फिर जा सासू धोरै, आड़ै क्यों बैठी है? लाले पति देव तै भी बात करनी पड़ेगी, वो आपका ब्याह ही आगी तो मजबूरी है मेरी। ना मजबूरी ना बैठा कर, जा। जी करे जब बैठिए। जी करे मेरा, बैठ रही हूँ। बैठ जा। 1 मिनट में तेरी बात बदला है। तू बेरा ना प्यार भी करे, ढोंग करे। आप ते ही सीख्या मैंने ये बात बदलनी। प्यार पे शक ना कर दियो मेरे, मैं न्यू कहूँ छात पे तै बगा दूंगी, ठीक है? तो खुद ही कूद जा, बढ़िया हो जाएगा। अच्छे सा तो बावली, दिमाग तो बेरा भी कोनी तेरा, कूद भी सके। हाँ, कह दो, प्यार इतना करूंगा, आप एक बार कहोगे ना छात पर कूद जा, कूद जाऊंगी। चलो देखांगे, वो टाइम आवेगा जब। चल आजा कूदूं। ना, इब तो मन्ने गैल कुदाओगी। वो मैं न्यू कहूँ था, हाँ। फिर जगन्नाथपुरी करवा दे टिकट। करवा दो, चलो। डन है? हाँ, डन। एक नंबर, एक्सीलेंट। इब न्यू बताओ। तू न्यू कह थी मन्ने वा चूरमा चारमा खीर खार भयंकर बनानी, आप कद खुआओगी वो मेरे पास? क्यों, आपने कल मिली नहीं खीर? वाह, एक प्याली है। हाँ। हैं? और डोना भर के खुआ कम से कम, जब मेरा पाटा टेस्ट का। मोल का दूध आवे है, बेरा है। तू तो मन्ने लेना है। रहने दो, थमने घर बसाना ना आता, खामखाई रुपये लाओगे। इससे बढ़िया तो बाहर ते खीर लिया, वो सस्ती पड़ेगी। करांगे गई हम। कुलदीप रे, अरे वा दराती ल्या दे रे, ये इस तै भाई खर्चा जा है यो। मैं कर दूंगा, एक बात कह दूंगा। के? तेरा जी ना जक नहीं, तन्ने आराम करना तेरा लिख्या कोनी, तू जानबूझ के लागी रह 24 अरे तक बारिश का मौसम हो रहा है, नाग ब्याह जाएंगी, ओड ओड हो जाएगा यो अड़ंगा। तू जा, भीतर जा, मैं कर दूंगा इसको। बुआ, राम राम। हाँ। के काम था? बढ़िया, सुना कुलदीप। ठीक है। हाँ। काम किमे कोनी बुआ, वो कोथली लेके आया सामण की। अच्छा रे, कोथली ले आया है। के बात है? तेरे बाबू ने तेरी माँ ने कही कोन्या किमे? क्यां की? अक कोथली ना पहुंचाणी। क्यों? क्यों के था? हर बार पहुंचावां बुआ, फर्ज सै। ना पहुंचाया करो। थारी कोथलियां ने ध्यान राखी हूँ मैं, मन्ने कोन्या जरूरत है। अरे जब गए किते इज्जत भी ना करे, वो ये कोथले ले आवां दुनिया ने दिखाण, पाइया घेवर, पाइया पताशे। भाई, मेरा मौज है सब क्यां की, मन्ने थारी कोथलियां की कोई जरूरत कोन्या। अर ऊं भी भाई, 100-200 रुपया ये चीज मेरी माँ उरै तै मंगवा लेगी, जब खाणी होगी तुम्हारी गोज में के रुपये कोनी। नहीं, क्यां का बेरा होना, बोल्या नहीं करे बीच में। तन्ने बेरा है, तेरा नाम कुलदीप क्यों धरया? इतना हेज था बुआ का मेरे में, जब तेरा नाम कुलदीप धरया था मेरे नाम पे। ठीक सै। अर बुआ, इतनी क्यां तै बदल गई तू? हम तो वही सां। भाई, तन्ने सारे लाड प्यार खिंडा दिए, अर मन्ने तेरे तै कोई मतलब कोन्या। मेरे छोरे का नाम कुलदीप सै, इस बात तै तन्ने कोई लेणा देणा कोन्या। तू कुलदीप सै, इस बात तै मन्ने कोई लेणा देणा कोन्या। थारे गेल्या मेरा कोई रिश्ता कोन्या। बुआ। असली बात मैं बताऊं, इस कोथली में किमे न किमे रोल पाओगी। अरे भाई साहब, चाहे मान चाहे ना मान, तू जरूर किमे न किमे लोभ इन्ने का पाओगा माँ इस बात में भी। अरे जाणू हूँ तो मैं। बुआ, तू आ री चाचा की भड़काई में, और किमे बात कोनी। देख लिया। वो म्हारे पे मरया जीवै है, अर थम नू कहो उनकी भड़काई म्हारे। अरे वो इसने न बांधनी चाहिए, उनका पाछे तो वो लाग रहे हैं बाबू बेटा। अरे तो एक बात बता, म्हारा जमीन नाम ना कराई, कोई बात कोनी, म्हारा कोई दुख कोनी, भी बुआ की जमीन है, बेशक मत कराओ। रोला यो था। उनका तो करा दी, भेदभाव कर दिया कि नहीं, तू बता, चल बुआ ने सही कराया। हमें भेदभाव करण लाग रहे भाई। अरे कदे मेरी माँ की जात भी कोनी बूझी तुमने, बार त्योहार, ईब कितने दिन में लेके आया कोथली यार? कितने दिन में के, हर बार आऊँ यार भाई मैं। अरे भाई, मन्ने ना चाहिए थारी कोथली, अपनी माँ ने दे दे, वा खा लेगी। इस बात का फर्क समझ बुआ, हम कर रहे हैं बिना भेदभाव का, बिना मतलब का। और उन्हें मतलब था तेरे तो जमीन नाम करानी थी, जब कराया थे ज्यादा, हम 500 देंदे, वो 1000 देंदे, हम दो सूट देंदे, वो 10 सूट देंदे। ओ भाई, हम ना भूल्या वे दिन, मेरी माँ थारे ब्याह में गई थी ना, उरै तै जो सूट पहर के गई थी, वो ए सूट उल्टा पहर के आई थी। अर इब के दातार बन रहे हो भाई थम? अरे किसने समझावे है? भाई, जमीन खातर कोनी आया मैं, अर ना ही चाहिए। बुआ जी करेगा, नाम करा देगी, ना टाल कर देगी। ले बुआ, मैं तो कोथली देण आया था बस। तू न्यू कर, अपनी कोथली ने अपने घरां ले जा। तेरी बुआ ने इन कोथलियां की जरूरत कोन्या। भगवान की देई खाई तो बार बार बसूं हूँ, और तेरी माँ ने आग लाण में कसर कोन छोड़ी। पहले आज जाके अपनी माँ ने समझा, फिर बात करिए मेरी गेल्या। कोई सासू, नणंद, कोई बाहर की, कोई घर की, जब घर में आवे है ना, तो वा इज्जत की भूखी हो है। लेण देण ने म्हारे क्यां का तोड़ा है? मेरा बेटा भतेरा कमावे है, भतेरी बहू साहूकार घर की है, भतेरे मैं पिलसण के ल्यूं हूँ। खसम मरया है, औलाद सै मेरा कड़ा सी। बुआ, तेरी बात का बुरा कोन लगदा मन्ने। अब मेरा तो फर्ज है, हर बार आऊंगा मैं कोथली लेके, चाहे तू राख और चाहे फेंक दे। तो मेरी बात भी एक कान खोल के सुन ले। मेरा एक भाई सै राजवीर, जो मेरे दुख में, मेरे सुख में, मेरे अच्छे में, मेरे बुरे में मेरी गेल्या खड़्या है। आप पुगा देगा वो, और जो वो तो ना भी पुगाओगा ना, मन्ने उस बात की भी काहली कोन्या। तू अपने घरां जा और अपनी मरोड़ अपने घरां काढ। चल, भाज आड़े तै। चल रे, कर ले काम, ये तो न्यू खुंडण आया करे। बुआ। न्यू करिए, इसका चौगरदे ते ईंट लगा दे। बुआ। अट्टा ना है, कोन चाहिए? कोन चाहिए? इब के भाईचारा रह गया था माँ? अपना खोया है। और के सीधे कोथली, और के सीधे कोथली की बात है। हे भगवान, गर्मी घणी हो रही है। एक दादा का फोन। अच्छा। और कोथली की कह है, नाट जी, उनको मेरी आसंग कोनी। ये बात करो। हाँ बेबे। राम राम भाई। राम राम बेबे, ठीक सै? और मेरे भाई ठीक सै ना? हाँ, ठीक ही हूँ बेबे। अरे भाई, तेरी आवाज सुन गई, न्यू सोच ले बस सारा गाम में मिल गया। हाँ, और बेबे? अरे हाँ। भाई, तीजां कती लावा आगी कि मैं कोथली काथली, घेवर घ्यावर बेबे का है। ए बेबे, तेरे कोथली की लाग रही, मैं बीमार पड़्या हूँ, कई दिन हो लिए। अच्छा रे, के बात होगी? बेरा ना बेबे, कई दिन हो लिए, उल्टी दस्त रुकते कोनी, खूब डॉक्टरां ताईं, वैद्यां ताईं दिखा लिया मन्ने तो। फिर दिखा ना भाई। सारा तो दिखा लिया। अच्छा, एक बात बताऊं? हाँ। वो कुलदीप आया था कोथली देणे। अच्छा। मन्नै मारा झोला बगा के, मैं कहा, "हट, तेरी कोथली का बेसर।" हाँ। ठीक। गया अपना सा मुंह लेकर ना। यो तो ठीक करे बेबे, वो इसे लायक सै। हाँ। वो तो न्यू सोचे ना पटा ले किसे ढाल, जो ना किल्ले करवाए सैं, वो म्हारे कान्ही सरकवा दे उल्टी। ना, ना, मेरी बात सुणे, मन्नै किते न किते उसकी बातां में लोभ लागे था। अक यो जरूर है ना, न्यू कहण आया है, अक ले बुआ ये कोथली अर धरती मेरे नाम कर दे। मन्नै बेरा है उनकी चाल है। बेबे देख, मन्नै कोई वार त्योहार कोनी चूकण दिया, इब तो मैं बीमार हो गया। अरे फिर के बात होगी? तू बीमार हो गया तै तेरी भाण इसी माड़ी भी कोन्या, अक अपने भाई पे वो प्रेशर देगी। ना, ये थोड़ा अच्छा कोनी लागे, न्यू कह देंगे लोग, भाई तेरा भाई कोनी आया, देख ले। अरे किमे ना कहवैं, लोगां की मन्नै कोथली खा रखी है, बता। चिंता ना करे, अरे बढ़िया ए डॉक्टर के दिखा ले मेरे भाई, समझ में आई बात? ले मेरी बात कराओ। ले, ले तेरी भाभी तै बात करी। राम राम ननद। हाँ भाभी, राम राम। ठीक सो? कती जमा तन तेरी आवाज सुण के और भारी होगी। ननद बाई, थारे भाई की घणी तबीयत खराब सै। हेलो। हेलो। सुणी कोनी के? हेलो। हाँ, थारे भाई की घणी तबीयत खराब सै, मैं न्यू कहूँ सूं। नहीं, हम क्यों क्या कर दे? तो क्यों चिंता कर रही है? ठीक हो जाएगा, दवाई दवा टेम पे, अर जै घणा करे तो मैं आ जाऊंगी। ना, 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 कोई बात ना, हो जाएगा ठीक। चल ठीक सै भाभी। हाँ। देख, दवाई अच्छी तरियां दवाइए अर खाण पीण का ध्यान राखिए, मौसम इसा ऐसा है, कदे पेट पैट में दर्द हो जा ना। ना, ठीक सै। हाँ, ठीक सै भाभी, राम राम। हाँ, राम राम, ठीक। और के? अरे जमीन अर घर नाम में हो लिया, इब क्या तेरे कोथली बेच द्यांगे, सारी उमर होगी इसकी कोथली देण द्यां, और मरे कोनी जल्दी सी। अर भतेरा कर दिया, क्या खातर फोन ठाया करो, कर दो ब्लॉक की, कोई जरूरत कोनी हमने इसकी। ठीक है। हाँ। ले मारे ना ब्लॉक। और के? रहन दे, कट ले। इस पे फोन करके देखांगे। ना, आप इन बात कोनी करनी खामखा, क्या खातर। ठीक है। आए नलके आवेंगे। अरे, आ गया तू? आ गई। तौले आ गई। ठीक, ठीक है तेरी बुआ। बैग क्यूकर दस रहा है? ठीक सै बुआ, बुआ तो के। अरे, न्यू क्यूकर, पड़ गया था तू? ना, यो खोण आली कोथली काथली बुआ ने फेंक दिया बैग। मैं अर माँ तो पहला ही नाटे थे, थारा एज ना टूट के दे रहा था, इब खुल गई आँख अक। हैं? यो और इसका बाबू, दिया आवां कोथली बुआ की, दिया आवां। अरे इसी इसी हरिया की किसी कोथली है, पूछा है ना, पड़ी रहने दे उसने। के बात होगी? मैं ना वो कोथली फेंक दी बुआ ने। फेंक दी? वो ना ली, न्यू बोली किमे जरूरत कोनी अड़ाने की। देख ले। कुलदीप, अपना फर्ज था ना, आपने पूरा करया। ल्यो ना ल्यो, वो उसका काम है। कोई ना बाबू, मन्ने तो कह दी, मैं बुआ, ये जोड़े यार, ना तो जमीन चाहिए हमने, ना किमे और, कोई म्हारा फर्ज बना है। जिक्रा करे थी जमीन का? कह थी, बोली जमीन का चक्कर में हांडा है, वो साला छोरा भी कह था या बात तो। वो तो देख माँ, उसके दो भाई हैं और दोनों भाई हम कितनी तो बात करे हैं। अरे एक का ब्योंत थोड़ा सा माड़ा है, तो के बात होगी, अपने ब्योंत के अकॉर्डिंग तो चीज देण लाग रहे हैं तने। अरे ब्योंत की बात कोनी, उनने दिमाग फेर दिया बुआ का। हम दे 500, दे 2000। असल में तो फिर बुआ को पारख सै के जी, बुआ के भी तो दिमाग होगा। लोभण सीख है, सीख है, लोभण की बात कोनी माँ। हाँ। सीख है। हाँ, भड़कावा है अपने खिलाफ। पत्थर ना पाड़ देवा तो बुआ है। तो फिर वो दिया होगा। कोई बात नहीं, उसकी बाण कोनी। वो उनका काम है, देखा हो चाहे ना हो, आपन अपना काम था कर दिया। ठीक है, घणी काली ना मानो। काली तो के है? सुन, आप अपना धर्म करांगे ना, तो भगवान अपने ऊपर भला रहेगा। कोई तो बाण बाट देख्या करे, मेरे भाई भतीजे आवे हैं, रंग चाकरा, वा उल्टी कोथली बगावे है। बस है, छोली सी है, चरमठी सी वा। ध्यान कोना रही, पहले फोन कर दियो ना, तो अड्डे पे आ जाए लेण। हाँ, अड्डा भी तो दूर सै, पाया, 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 पाया। ये कोना हिम्मत रह रही पाया में। आहा। नफराम होगी बेटी की, त्योहार का दिन, लेकिन बना लेने। किस खातर बनाऊं? छोरा सा वो कि बाहर जा रहा है। आ गई मैं। बना दूंगी। मैं आ गई, मेरे तो ही बड़ा है। बता, या भी के बाट देखे सै। राम राम भाभी। हे, अरे भाई, अपना तो अड्डा है बहुत दूर, मैं तो न्यू कहूँ सूं, इस अड्डे नै बदलवा ले, तेरी चालती हो तो। इस घर का अड्डा करवा दूँ? अरे मन, तुम न्यू बताओ, थारा फोन क्यां तै ना मिलता? वो पैसे खत्म हो रहे हैं उसके? मन्नै न्यू न्यू फोन मिला लिए, टू टू करके कट जा सै। पाणी में पड़ गया, वो कोन्या चलता। ओए रे मेरे भाई। और तीसरे दिन फोन क्यां खातर मिलाया करे तू? और आज तो मन्नै न्यू मिलाणा था ना, रक्षाबंधन थी, मन्नै सोची सब तै पहला जाके ना, तड़के तड़के का मुहूर्त सै। अर तन्नै तो बेरा भाभी, इसे गाम में ब्याह राखी हूँ, जड़ै तो साधनां की भी सुविधा कोन्या। अर तू न्यू कह थी मेरा भाई उड़ै हरिद्वार जा रहा है, यो तो आड़ै बैठ्या है, आ लिया करा है ना रे। फेर इब सांस भी तेरे कान तै ल्यां, तन्नै पल पल की खबर द्यां के कौण कड़ै जा है। बेरा ना पागल हो रही है, म्हारे बारे में पूछती रहा करे 24 घंटे। न्यू क्यों बोल्या रे? ठीक बोल्या। लड़ाई हो रही थारी? और फिर किसने बुलाई है तू? के करण आई है, न्यू बता। बुलाई हूँ। और अरे वो रस्सा लेके आ गई, रक्षाबंधन है ना, दे दो इसका, भर दो। सारी उम्र भरया है, भरया है, करया के कोन्या तेरा, न्यू बता दे। इसका ना भरै, सुन गी। तुम बात के करण लाग रहे हो मेरे बारे में? ठीक करां हां, भतेरा कर लिया तेरा। अरे कोनी हो म्हारे पक्के में भी। राम राम बुआ। राम राम बेटा। अरे हो रे, राम राम। वो वाला आया यार। अरे। क्या करूँ तेरे बाबू आज? तू न्यू बता, तू राजवीर होगा ना? ना, और कोई आ गया मैं? मेरा राजवीर भाई तो इसा कोन्या था। अर फेर फोन करां जद आणा चाहिए, न्यू बिना बुलाए नहीं आया करें। के बेरा कौण कित जा रहा हो? पहुंचिया का त्योहार था भाभी, मन्नै तो न्यू सोची थी मेरा भाई नै सरप्राइज दूंगी। अरे मंगती हो रही सै, सुन गी मेरी बात, मांगदी हांडै है, अड़कवा लाग रही सै इसके। उड़ै ब्याह में कोन्या देख्या किस ढाल जूत बजाई गई थी। ठा के झोला ले अर आ ज्या है। शर्म तो सै कोनी थोड़ी बहुत, लेके चाले आओगी। तू कहे या बात, वो भी अपनी बाहण नै, मतलब मैं बेशरम हूँ? हो रही है बाहण। मन्नै के ना करे थारे ताहीं? शर्म होंदी तो के झोला ठा के आ जांदी? बुलाई आवा। न्यू बता भाभी, कड़ै कसर रह गई थी मन्नै? अरे मन्नै उनका नाम धरती ना करवाई। मन्नै हमेशा न्यू सोची, मैं ये गरीब हैं बेचारे, इनका सहारा लाऊं। मन्नै पैसे तै, धेली तै, मन्नै सब क्यां तै सहारा लाया थारा। फिर स्यान करे म्हारे पे, तेरी धरती थी के? मेरे बाप दादा की धरती थी, और छोरियां के है धरती में, ले ली म्हारी थी। ना भाई, गलत तो मैं ही हूँ, मन्नै घणा भरोसा कर लिया। अरे थारे तै तो वो ठीक सै, आज तै कदे घर धरती का जिक्रा करया ना, कदे मटोरी ना। उस दिन भी ब्याह में मन्नै खुद लड़ाई करी थी उनतै, फिर भी वो लिम्मी खींच रहे थे। इब त्योहार के दिन म्हारे रोण आई सै के? न्यू बता दे ने, कौन मर गया म्हारे? और फिर गलती तेरी है तो तू ए भुगतेगी, हम थोड़ी भुगतांगे। सही कहा है भाभी। हाँ। ए बेबे, ये हाथ जोड़े, म्हारे ना आया कर बेशक तै। शकल नै लेके आ जा सै। ठीक है भाई, पर भाभी एक बात याद राखिए, कोई आस करके घरां आवे ना, दुत्कारा नहीं करते। ठीक सै, तुमने जो करया मेरी गेल्या अच्छा ही करया, इस लायक थी मैं। पर मैं तो एक बात कहूँ हूँ, मैं पैसे धेली की भूखी कोन्या, बस आई हूँ तो ये धागा धागा बंधवा ले, ताकि मैं पां ठा के उल्टी चली जा। तेरे धागे कै आग लगा दे, हमने कोन्या चाहिए इसा धागा। इसी जब पीसां की भूखी ना होंदी ना, तो उनका ब्याह में लठ बजा के ना जावा, लेण देण का ऊपर ही, और जमीन उनका नाम भी तरवावा। ठीक सै भाभी, लिया तो मैं थारे धोरै भी किम्मे कोन्या। ले तो घणा ए लिया, हम द्यां कोनी। अर भतेरा करया है जमीन नाम तराण तै पहला, के थोड़ा करया है? आज मरे था क्यों बटे उठा, कैसा लगे? सारी उम्र जिया दिया हमने तो। आधा घर लुटा दिया सारा। कोई ना भाभी, इब बसा लियो। बसा लेंगे, अपना पास पकड़। इब क्यों रोवे है? इनकी गलती थोड़ी ना, गलती तो मेरी है। अरे एक छोरा तो उड़ै जा जा के सीधे कोथली पुगावे, अर एक भाई जिस खातर इतना करया, वो भीतर भी ना बड़न देवे। पाणी ले आऊं मैं माँ, आया। बुआ। हाँ। कित जा है? घरां जाऊं। घरां? पोची कोनी बांधा मेरे। बुआ, रोण लग रही तू? के बात होगी बुआ? कुछ ना। रो क्यों है? पर मैं तेरे घरां जाण जोगी कोन्या, मेरे पां ना चाले तेरे घर ताईं। बस एक, जे मिल गया तो एक बात कहणा चाहूँ बेटा, तेरी बुआ ने माफ कर दियो। माणस पिछाणन में सबतै बड्डी गलती करगी मैं। मन्ने न्यू ना बेरा था अक जिंदगी में इसे मोड़ भी आया करें। एक कूख तै लिकड़े हम बाहण भाई, अर मन्ने एक गेल्या इतना धोखा करया, अर दूसरे ने मेरी गेल्या इतना धोखा करया। उसने तो मैं कदे माफ ना करूं, अर तम मन्ने कदे माफ ना करियो। ना ना बुआ, किसी बात करे है? किमे बोल्या है के चाचा? पोची बांधण गई थी, बैग बगा दिया। बोले, हमने जरूरत कोना। ए बुआ, पहले भी कह्या करदा, मतलब तो करे हैं, मानी तो कोनी कदे। दिमाग काम कोना करया, गलत सही का है ना बेरा पट्या। रोवे ना, एक तो पहली बात तो त्योहार है, और अपने घर आगे खड़ी होके भी। आ जा। तेरी माँ, मेरा बाबू। फिर? तेरा घर सै बुआ यो, माँ बाबू के करेंगे इसमें? अच्छी बात करे है। जमीन तरवा चाहे ना तरवा, घर है तेरा बुआ यो, और सारी जिंदगी रहेगा। तेरा हक सै, जी करे जब आ। एक बार तेरे माँ बाबू ने बूझ तो ले बेटा, कदे ये भी बेइज्जती करा, या बर्दाश्त कोनी होवेगी फिर। किसी बात करे बुआ, बूझण की जरूरत कोनी, तेरा घर सै यो। अर इसी दिक्कत आओगी तो मैं तेरे गैल चालूंगा, घरे छोड़ दूंगा। और बता माए, बाबू, बुआ आ गई राखी बांधन। राम राम नानी। बुआ। बस बुढ़सो। के हो गया? हंसण कोनी के? रो क्यां तै है? के बात है? ए बावली। के होया? ये जरा के बात सै? भाभी, माफ कर दे बस। माफ वाली के बात होगी, हैं? मन्ने बहुत गंदा व्यवहार करा थारी गेला। के करे बेबे? तेरे भाई भाभी थे, तेरा कहण का हक बना था, कह दिया हमने, सुन ली, इसमें भुंडा के था? मन्ने मेरे भतीजे गेला भी गलत व्यवहार करया, मन्ने हो सके तो माफ कर दियो और मेरे तै पोची बंधवा लो बस। ए, किम्मे गलत काम कोनी करया, बावली है तो। ए, पागल हो रही है। पोची तेरा भाई का बांध, तेरा भतीजा का बांध, मेरा बांध, बहू का बांध, अर हम तेरे सूट बांधांगे, ये इतने रुपये देंगे। और जमीन भी नाम ना करवावां। कदे डर है। पोची बांधना है तो धन घड़ी धन भाग। हाँ। पोची का जमीन कढ़ाई कोनी। वो चाचा ने अपनी औकात दिखा दी। किमें किमें कही है बुआ, के के सुनाई है। वो तो दिखानी ही थी भाई उसने। किमें नहीं। तो भाई, ये हमारी छोटी स्टोरी थी। अगर आपने अच्छी लगी हो तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो। Comment and like. कर दियो भाई। अरे भाई, आजकल यो हो रहा है कि एक भाई है जो है बुआ ने बहकावैगा, एक बेचारा जिसा भी उसा अच्छा करेगा, लेकिन सच्चा किसी ने अच्छा नहीं लग्या रहा है। वो लगे भुंडा, और जो ढोंग करे, भड़कावे, पोपलीला करे, वो बढ़िया लग्या करे। वो बढ़िया लगे। और वो ही नाश करया करे भाई। तो सच्चाई ने जानो और अपने रिश्ता ने पहचानो भाई, और बढ़िया खुशी खुशी रहो। जय दादी की। जय दादी जय हो रक्षाबंधन। जय बोले।